आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे साजन राजा। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। छौड़ी भूटी से हो आइला रहे घूमे सपुटी से हो दिला वाला गोला छौड़ी भूटी से हो। डीजे साजन राजा एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। बोलले बहरी उहाँ साहस हो गइला बाड़ी नजर में बस हो ओकरे यादा गइला दिलवा में धस हो ओकरे मुस्की गइला मनवा में बस हो। हाँ हाँ बोलली बहरी उहाँ साहस हो गइला बाड़ी नजर में बस हो ओकरे यादा गइला दिलवा में धस हो ओकरे मुस्की गइला मनवा में बस हो। अब ओकर नागिन जैसन चल बड़ी लागे रे कमल ओकर नागिन जैसन चल बड़ी लागे रे कमल कमल नखे गुडा गुडी से हो हाय आइला रहे घूमे ऐसा कोटी से हो दिला वाला गला छौड़ी घुटी से हो हाय आइला रहे घूमे ऐसा कोटी से हो दिला वाला गला छौड़ी घुटी से हो। डीजे साजन राजा एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। सुना ना रही तरह के नीति सहो ओकरा के करिले हम बहुते मिस हो देखे में लागल बहुते झकास हो लागल बा जिंदगी के ओकरे पायस हो। सुना ना रही तरह के नीति सहो ओकरा के करिले हम बहुते मिस हो देखे में लागल बहुते झकास हो लागल बा जिंदगी के ओकरे पायस हो। कहे राहुल राजा धानी बड़ी निक बाड़ू रानी कहे राहुल राजा धानी बड़ी निक बाड़ू रानी फूल गुलाब देनी मुठी से हो हाय आइला रहे घूमे ऐसा कोटी से हो दिला वाला गला छौड़ी घुटी से हो हाय आइला रहे घूमे ऐसा कोटी से हो दिला वाला गला छौड़ी घुटी से हो। स्टूडियो रोशनपुर सपहा।